बोल सद्गुरुनाथ सेवालाल महाराज। ज्वालामुखी जगदंबा देवी की। अवतारी जेतालाल महाराज। बोल संत धुराबाई की जय। बोल दगडू दादा की। बोल रे भाई सब साधु संतन। काई मांगू देवा तोन दान। जागा दे तारे पायरीन। काई मांगू देवा तोन दान। हो, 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 काई मांगू देवा तोन दानो। काई मांगू रे देवा तोन। हो। काई मांगू देव तोन दान, जागा देस तारी। देखो प्यारे भाइयों, मनक्यान से काई भगवान दे मेलो छ, मांगे सरीको काई रकाडो कोनती, काई रकाडो। पण मनक्यान कना कळछ? कना कळछ? पाणीरो महत्व जना मनक्यान तरस लाग जावछ। जना कळछ। जना पाणीरो महत्व कळछ, महत्व। बाटी जार पिसावाचा और बाटी बणावाचा खाये सारू। पण वो बाटीरो महत्व जना कळ जावछ की भूक लाग जायेर नंतर तास दी तास बाटी खाये न मळे पर वो बाटीरो महत्व कळछ, महत्व। असो मांगू देवा तोन। काई मांगू देवा तोन। आओ, आवडीती गाऊं तारो गुण। जन्मो जन्मी फिटेनी तारो ऋण। बोल, बोल। असो, असो देस देवा वरदा। काई मांगू रा देवा तोन। आओ, तारो नाम गाये दयावरी। तारे नामेरी लागे मन गोळी। बोल, बोल। हा, हा। असो मांगू देवा वरदानो। काई मांगू देवा तोन। तार नामेर लागे त भगवंता गोळी। गुण गाऊं तारो हर। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार येन बाजू दबायरो काम तारे कंती वछ, कारण हमारे माई ये दूर कर दे, दूर। करताणी प्यारे भाइयो, मनक्या जन्म एक वेळा मळो छ, पुन्हा मळेनी पुन्हा। एक बार मिली सोने की कछ, बार बार नहीं आने की, बार बार नहीं। एक मनक्यारो संत बणछ, कुण कोनी काच। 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 ए भिया, ए मनक्यारो संत बणछ, कुण कोनी। आओ, सोपान महाराज गायो भजन। बोल, बोल, प्रभु महाराज। हा। दादा गे तोरे पोराम। अरे वाह। वत देख रे सत वतावत कुण कोनी। ए मनक्यारो संत बणछ, कुण कोनी काच। पुरती वात छेनी, ये मनक्यारो संत बणाच। कुण कोनी कच? कुण कोनी कच, कुण कोनी? हमेन दादारो इतिहास कोनी मालम रे हमार। हाव। सोपान महाराज के लागा बा। मालम हियो आबा आपणेन। दगडू दादा पोराम क्यो। हाव। ओन खोलीम कुंड दिने। हाव। जना ओन लगबी आवगी जना। हा। ओ आदिमाया शक्तीर धावा कीदो। हाव। पारब्रह्म पवन पुत्र हनुमंत मारुती रायारो धावा कीदो, धावा जम। अरे आपोआप कवाडी खुल जावत रे। पण वसो कार्य करणू लागच, कार्य करणू जे। ए मनक्यारो देव बळद। आओ, संत हयाती देवी धुराबाई। वा भाई वा। हा। देखो, देखो, हऊ संत वताई। वा, वा, वा। ओरो नाम जगे माई रज कुळ गोरी। आओ। देखो, आज साक्षात हयांतेर माई। देखो, आपणे समोर छ। आपणे समोर छ। संत वेगी, संत धुराबाई। हा, हा। ओरो नाम आज देखो, लालू महाराज जना के। हाव। हमार बाई कुणसी वातेम कमी छेनी, कुणसी वातेम कमी जो। जसो संत अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज 88 वर्षे गोर समाजे सारू देह जान चलगो। आपण बाई तया 60 जसो। बाबा। हाव। आज आपणे माई संत, आपणे माई जो। संत। पण संत तो हानू के लाग छ। काय? काई काई कविकार केन चलेगे छ, लिखित करन चलेगे छ। काय के महाराज? हा? हा, न जाणे रवि। दूध जलता है कच पानी जलने के बाद। याद आती है। याद आती है। आपणे बंजारा समाजेर माई संत जाने के बाद, जाने के। छ वते ताणी आपण ओरो मोल करानी, छ वते ताणी आपणी ओळख हयनी, ओळख जाऊ। सेवालाल महाराज जन्मेन आये रे, जयसिंग महाराज। साती देवे आई जना याडी धर्मणी कोनी ओळखी। ए सवासणी रूपेर माई आमेली। हाव। पण ओळखाणी कोनी आई, ओळखाणी कोनी जाऊ। ए मनक्यारो देवा बा। आओ, ए मनक्यारो देवा बणसा। वा भाई वा। सारी लोक ताणी धोक आनंदे दी दर्शन रज गुण गो। आओ। देखो, ये मनक्यारो देव बण छ। हाव। सारी जग आताणी ओरो दर्शन ल छ। हाव। आनंदेती, हा, हा। प्रेमेती ओन देव माणस देवा जाऊ। संत सेवालाल महाराज जन्मेन आयो। हाव। सगुणेम हेतो क निर्गुणेम हेतो? सगुणे। तो खास सगुणेर माई आताणी मनक्या रूपेती सारी भारत भ्रमण करताणी बंजारा समाजेम देव हेगो देवा जाऊ। अरे रामराव महाराज जन्मेन आयो। हा। परशुराम पुतळा याडीर पेट। आयो, आयो। आणि ऊ आताणी आपल्याला काही मंदिर मालम रे, काही महाराज कोण येत ते? काही मालम कोनी रे। रामराव बापू वत आयो पाया। रामराव बापू वत आयो। हाव। समाजेन के लागो, दारू पियो मत, लबाड बोलो मत, मत बोलो लबाड। गंजीपा रमो मत। व्यसनेती दूर रो। हा। आणि तांडे तांडेर माई झेंडा लगारो काम रामराव बापू कीदो, रामराव बापू जम। ओन सेवालाल महाराज केन चलगो तो। काय को? म होटो आयु। हा। आणि मारो खुटा। हा। म स्वतःच रोपलियू। अरे वा। जू उ स्वतः रोपेरो काम कीदो काम आज। ए मनक्यारो देवा बा। एक मनक्यारो मंत्री बणत। भाई रे, चाल, चाल, हिरा। हिरालाल। ओच फाटा सोबते महाराज। वा, वा। हा, हा, हा। बंदूक लेन ओरो रक्षण करच कुळ गोरी। हो, हो, हो। संत बी बण जाव छ, मंत बी बण जाव छ, देव बी बण जाव छ। देखो, एकांदी मंत्री, ए मनक्यारो मंत्री बण छ। हाव। फौज फाटा 5-5 किलोमीटर वर सोबतेर माई रच। रच, रच। हाव। बॉडीगार्ड बंदूक लेताणी बॉडीगार्ड सोबत रच महाराज। ओरो रक्षण करच, रक्षण। करच। खचके लाग तुझं आहे तुजपाशी, तू जागा चुकलासी। हा। ए मनक्या जन्मेम आताणी देव के लागो, मांगे सरीको काई रकाडो कोनती। तोन काई बणे छ जको तारे हातेम तारेज। हातेम। ए मनक्यारो देव बणच। आओ, ए मनक्यारो देव बणच कुळ। आओ, शाळा शिकन मास्तर होत। वा भाई रे, शाळाम जाणू लागच। कोण शाळाम जाणू लागच। बोल, बोल, हा। जना पदवी वो हातेम आवच। हो, हो, हो। शाळा शिकताणी मास्तर होच, पण ओन शेष होच महाराज, एकच घऊच महाराज। एक एक घऊ संप लागत होच। हा। करताणी तो भजन लावरो कोनी इंदल्ली। करताणी शाळा शिकन मास्तर होच, पण ओन शाळाम जाणू लाग, शाळाम जाणू जे। अरे पछ हजारेती विद्यार्थी हा, हा। आपणे हातेट शिकायर पदवी आपणेन मळच, आपणेन ज। करताणी प्यारे भाइयो, लोक जाग्या फेरन फरकुरेवाळ हेते। करताणी लोकू माईरो दोष न देखता, हाव। आपण काई बणेर छ, आपण स्वतः देखा, स्वतः आज। हा, तो ज्यादा वेळ न लेता, हमार गुरुवर ये बापूजी बोलेवाळ छ। एक थोडसे एक इच्छा वेगी करताणी एक भजन बोल नाको, तरी भी। एक बोल ले। ठीक छ। हा। अतरा केतो हो, मार हेवाई सेवा ओ बाईर चरणी, दगडू बापूर चरणी, दादा चरणी आणि पवन पुत्र वीर हनुमंत मारुती रायर चरणी अर्पण करताणी मारे पुरता कार्य म आतच बंद करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय।